अस्सलाम वालेकुम। आज के इस वीडियो लेक्चर में हम नेचर ऑफ रिफ्लेक्शन ऑन प्रैक्टिस पढ़ेंगे। करने से पहले मैं एक्नॉलेज करना चाहता हूं कि ये प्रेजेंटेशन टोनी गाई की बुक टीचिंग एंड लर्निंग थ्रू रिफ्लेक्टिव प्रैक्टिस अ प्रैक्टिकल गाइड फॉर पॉजिटिव एक्शन पे बेस करती है, और इसके लिए मैं इस ऑथर का थैंकफुल हूं कि उसके वर्क को मैंने यूज़ किया और इस प्रेजेंटेशन की तैयारी में हेल्प की इसकी। ये प्रेजेंटेशन 4 सेक्शंस पर मुश्तमिल है। पहले सेक्शन में रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के बारे में बात की जाएगी। दूसरे सेक्शन में रिलेशनशिप दैट स्ट्रेंथन्स द रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन, उसके बारे में बात की जाएगी। थर्ड सेक्शन में वो फैक्टर्स डिस्कस किए जाएंगे जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन को हिंडर करते हैं। लास्ट सेक्शन में स्ट्रेंथ बेस्ड रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के बारे में बात की जाएगी। इस सेक्शन में रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के बारे में बात की जाएगी। रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन होती क्या है, कुछ एग्जांपल से आपको समझाने की कोशिश करूंगा कि रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन है क्या। रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन एक्चुअली एक मीडियम है जिसके जरिए से हम अपने एजुकेशनल एक्सपीरियंसेस से सीखते हैं और हम अपनी जो एजुकेशनल वैल्यूज हैं उनको क्वेश्चन करते हैं, उनको स्क्रूटिनाइज करते हैं और ये देखने की कोशिश करते हैं कि ये जो एजुकेशनल वैल्यूज हैं इन्होंने किस तरह से हमारी प्रैक्टिसेस को शेप किया है। इसमें 2 बुनियादी चीज़ों का ख्याल रखना है। पहली बात यह है कि ये रिफ्लेक्ट एजुकेशनल एक्सपीरियंस से लर्न करने का एक तरीका है। दूसरा ये है कि इसमें हमें अपनी एजुकेशनल वैल्यूज़ को क्वेश्चन करना है। अब ये पहले कंसेप्ट से तो आप वाकिफ़ हैं, वही रिफ्लेक्शन ऑन प्रैक्टिस है, लेकिन दूसरा कंसेप्ट ज़रा उसकी क्लैरिटी के लिए मैं ये कहूँगा तो एजुकेशनल वैल्यूज़ जो हैं वो प्रायोरिटीज़ हैं जो एक टीचर ने तय की होती है। मसलन अगर आप मुझसे पूछें कि मेरी एजुकेशनल वैल्यूज़ क्या हैं, एक वैल्यू की बात करता हूँ कि मैं स्टूडेंट्स की क्रिटिकल थिंकिंग जो है वो डेवलप करना चाहता हूँ। अब ये वैल्यू है और इससे मेरी प्रैक्टिसेस जो हैं वो यही वैल्यूज़ जो है मेरी प्रैक्टिसेस को डिटरमिन कर रही हैं। जैसे मैं डिस्कशन पे जोर दूंगा, कोऑपरेटिव लर्निंग पे जोर दूंगा और इसी तरह के कंस्ट्रक्टिविस्ट मेथड्स ऑफ टीचिंग यूज़ करूंगा ताकि ये जो मेरी वैल्यूज़ हैं उनको मैं अपनी प्रैक्टिसेस में ला सकूं। तो अब रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन है क्या? असल में अगर इसको एक एग्जांपल से मैं आपको क्लियर करता हूं कि मसलन आपने टीचिंग प्रैक्टिकम अपने बीएड प्रोग्राम में अटेंड किया, इसमें आपका एक सुपरवाइज़र अलॉट किया गया और उसके बाद आपको स्कूल में भी एक आध सीनियर टीचर जो है वो अलॉट किया गया। आप इन दोनों टीचर से आपके टीचर ट्रेनिंग प्रोग्राम के दौरान कॉन्स्टेंटली इंटरेक्ट करते, उनसे शेयर करते अपने एक्सपीरियंसेस को, और फिर एक्सपीरियंसेस के साथ बाज़ दफ़ा अपनी वैल्यूज़ जो हैं उनको भी डिस्कस करते हैं। तो ये जो प्रोसेस है ये रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन का प्रोसेस है और हम इससे क्या अचीव करना चाहते हैं? हम इससे लर्न करना चाहते हैं, हम अपने जो वैल्यूज़ हैं उनको क्वेश्चन करना चाहते हैं। उसकी बेस पे हम अपनी जो प्रैक्टिसेस हैं उनको बेहतर करना चाहते हैं। अच्छा, जब रिफ्लेक्टिव प्रैक्टिस हो रही होती है तो हम इंटेरोगेट करते हैं, क्वेश्चन करते हैं, रीइंटरप्रेट करते हैं उन वैल्यूज़ को, यानी उन वैल्यूज़ के जो डिफरेंट मीनिंग्स हैं उनको दोबारा से देखते हैं
وہ ویلیوز جنہوں نے ہمارے ایکشنز کو گائیڈ کیا ان دا پاسٹ. اچھا، یہ یاد رکھنا ہے کہ یہ کولیبریٹو میننگ میکنگ پروسیس ہے. کولیبریٹو میننگ میکنگ پروسیس کیا مطلب کہ یہ کوئی انڈیویجول کا کام نہیں ہے جس میں وہ جیسے کہ ہم ریفلیکشن آن پریکٹس کرتے ہیں کہ ہم نے کوئی ایکسپیرئنس کیا ہے اور اس کے بعد ہم اس کے اوپر اپنے ریفلیکشن لکھتے ہیں. تو یہ ایک انڈیویجول پرائیویٹ پروسیس ہے. یہ جو ہے یہ ایک پبلک پروسیس ہے جس میں دو یا دو سے زیادہ لوگ کولیبریٹیولی ایک دوسرے کے ساتھ شیئر کرتے ہیں، اور جس میں اسٹوڈنٹ جو ٹیچر ہے، اسٹوڈنٹ ٹیچر یعنی وہ فار ایگزامپل جیسے بی ایڈ کا جو اسٹوڈنٹ جو ٹیچنگ کے لیے اسکول میں موجود ہے، وہ اپنے سپروائزر جو کہ یونیورسٹی میں موجود ہے، اس کا ٹیچر جو اس ٹیچنگ پریکٹیکم سے کو سپروائز کر رہا ہے، اس سے اپنے ایکسپیرینسز شیئر کرتا ہے. اور اس ایکسپیرینس کی شیئرنگ کولیبریٹو میننگ میکنگ کے دوران اگر ہم ایجوکیشنل ویلیوز کو بھی کویشچن کرتے ہیں تو یہ ایکچولی ریفلیکٹیو کنورسیشن کہلائے گی. اور اس سے نہ صرف کولیبریٹو نالج پروڈیوس ہوتا ہے بلکہ فردر لرننگ ہوتی ہے، امپرومنٹ آتی ہے پریکٹس میں. اور اس ریفلیکٹیو کنورسیشن سے ہو سکتا ہے، پاسبلٹی ہے اور ایم بھی یہی ہوتا ہے کہ جو اس اسٹوڈنٹ ٹیچر نے اپنے پرسپیکٹیوز، ایٹیٹیوڈز اور ویلیوز جو اس نے پہلے سے طے کی ہوتی ہیں، ہو سکتا ہے کہ اس کمیونیکیشن، ایکسپلوریشن اور چیلنجنگ اور جسٹیفیکیشن کے دوران وہ اس نتیجے پہ آئے کہ مجھے یہ پرسپیکٹیوز، مجھے یہ اپنے ایٹیٹیوڈ، یہ میرے ویلیوز جو ہیں یہ بہتر کرنے کی ضرورت ہے. اچھا، ایک ڈفرنس ذہن میں رکھنا ہے کہ ریفلیکٹیو کنورسیشن اور ٹیکنیکلی فوکسڈ کنورسیشن میں فرق ہوگا. بڑا سٹل سا ڈفرنس ہے. بالکل اسی طرح اسٹوڈنٹ ٹیچر ہے یا ٹیچرز آپس میں بیٹھ کے کولیبریٹیولی ایکسپیرینس شیئر کرتے ہیں، اس سے میننگ میکنگ کرتے ہیں، اور لیکن اس کے دوران کویشچننگ جو ویلیوز کی ہوتی ہے، یعنی ویلیوز کو ڈسکس کرنا اور ویلیوز کی سوٹیبلٹی کو اسکروٹنائز کرنا، اس کو مائکروسکوپ کے انڈر لے کے آنا، اس ٹیکنیکلی فوکس کنورسیشن کا حصہ نہیں ہوگا. وہ ٹیکنیکلی فوکس کنورسیشن تو ہوگی، ریفلیکٹیو کنورسیشن نہیں ہوگی. کیوں؟ ریفلیکٹیو کنورسیشن کا امپورٹنٹ جو ایک کریکٹرسٹک ہے کہ ہم کویشچن کرتے ہیں اپنی ایجوکیشنل ویلیوز کو. اگر ایجوکیشنل ویلیوز کویشچن نہیں ہو رہی تو سمجھیں کہ آپ ٹیکنیکلی فوکس کنورسیشن کر رہے ہیں اور ریفلیکٹیو کنورسیشن نہیں کر رہے. اس سیکشن میں ان ریلیشن شپس کی بات کی جائے گی جن کی موجودگی میں ریفلیکٹیو کنورسیشن جو ہے وہ اسٹرینتھن ہو جاتی ہے. 6 ریلیشن شپس ہیں جو ریفلیکٹیو کنورسیشن کو اسٹرینتھن کرتے ہیں. انہی 6 ریلیشن شپس کو موبیس ماڈل کے نام سے بھی جانا جاتا ہے. یہ ریلیشن شپ میوچل انڈرسٹینڈنگ، پاسبلٹی، کمٹمنٹ، کیپیبلٹی، رسپانسبلٹی اور اکنالجمنٹ ہے. اب باری باری ان کی ڈسکرپشن اور فردر ان کی ایکسپلینیشن دوں گا کہ یہ کس طرح سے میوچل انڈرسٹینڈنگ، پاسبلٹی، کمٹمنٹ، کیپیبلٹی، رسپانسبلٹی اور اکنالجمنٹ جو ہے وہ ریفلیکٹیو کنورسیشن کو اسٹرینتھن کرتی ہیں. تو پہلی بات کرتے ہیں میوچل انڈرسٹینڈنگ کی. جب میوچل انڈرسٹینڈنگ ہوتی کب ہے؟ جب ہر بندہ جو اس میں کنورسیشن میں موجود
ہے اور اس کنورسیشن میں یہ فیل کر رہا ہے کہ اسے سمجھا جا رہا ہے اور وہ خود بھی دوسروں کو سمجھتا ہے. یہ ایک امپورٹنٹ ریلیشن شپ ہے. اور جب اس طرح کی فیلنگ ہوتی ہے تو پارٹیسپینٹس جو ہیں ریفلیکٹیو کنورسیشن کے وہ فیل کرتے ہیں، وہ ایک دوسرے کے ڈفرینسز سے نہ صرف ان ڈفرینسز کو ویلیو دیتے ہیں بلکہ ان ڈفرینسز سے لرن کرتے ہیں. جب دوسرے بولتے ہیں تو وہ اسے سنتے ہیں اور یہ بھی ایکسپیکٹ اور اس سے کچھ لرن کرنا چاہتے ہیں. اچھا، جب یہ میوچل انڈرسٹینڈنگ نہیں ہوتی تو لوگ جو ہیں وہ فیل کرتے ہیں کہ انہیں سمجھا ہی نہیں جا رہا، انہیں رسپیکٹ ہی نہیں دی جا رہی. نتیجے کے طور پر لوگ ایک دوسرے کو ٹرسٹ نہیں کرتے. لوگوں کے درمیان جو ڈفرینسز ہوتے ہیں اس کو اگنور کیا جاتا ہے اور یہی پوائنٹ آف ڈس ایگریمنٹ بھی بن جاتا ہے. اور بعض دفعہ یہ اور ایسا بھی ہوتا ہے کہ لوگ جو ہیں وہ پھر جو کچھ سوچتے ہیں، محسوس کرتے ہیں، وہ کہنے سے ریلکٹنٹ ہوتے ہیں. وہ چاہتے ہیں کہ دوسرے ان کی بات کو سنیں، ان سے سیکھیں، لیکن وہ خود جو ہے وہ نہیں چاہ رہے ہوتے کہ وہ اس سے کچھ چیز، کسی کی بات کو سنیں اور اس سے کچھ لرن کر سکیں. اچھا، ایک چیز کا خیال رکھنا ہے کہ میوچل انڈرسٹینڈنگ کا یہ مطلب نہیں ہے کہ یہ ایگریمنٹ ہے. ہم دوسروں کو سمجھ سکتے ہیں ان سے ایگری کیے بغیر. سیکنڈ ریلیشن شپ جو ریفلیکٹیو کنورسیشن کو اسٹرینتھن کرتا ہے وہ پاسبلٹی ہے. پاسبلٹی This exists when everyone recognizes something new that is desirable and seems realistic to create. جب پاسبلٹی ایگزسٹ کرتی ہو، جب لوگ فوکس کریں پاسبلٹی پہ تو وہ ویلکم کرتے ہیں نیو آئیڈیاز کو. وہ چیلنجز اور اپرچونٹیز میں فرق کرتے ہیں، یعنی وہ اپرچونٹیز کو کی طرف دیکھ رہے ہوتے ہیں، نہ صرف چیلنجز کو. اور وہ ڈسکس کرتے ہیں، ریسپیکٹ دیتے ہیں جو ڈفرینسز ان لوگوں کے درمیان میں موجود ہوتے ہیں. ان کا سٹارٹنگ پوائنٹ، ان کا سٹارٹنگ بلیف یہ ہوتا ہے کہ چیزوں کو بہتر بنایا جا سکتا ہے، چیلنجز کو ہینڈل کیا جا سکتا ہے اور ایشوز کو ریزالو کیا جا سکتا ہے. یعنی وہ اڈاپٹ کر لیتے ہیں ہوپ فل، آپٹمسٹک اینڈ پازیٹیو ایٹیٹیوڈ. اچھا، جب یہ پاسبلٹی مسنگ ہوتی ہے تو لوگوں کا فوکس جو ہے وہ اس چیز پہ ہوتا ہے کہ کیا چیز اوائڈ کرنی ہے. وہ بعض دفعہ نئے آئیڈیاز میں انٹرسٹڈ ہی نہیں ہوتے اور بعض دفعہ وہ نئے آئیڈیاز کو ریزسٹ کر رہے ہوتے ہیں. وہ ریلکٹنٹ ہوتے ہیں کہ نئی سجیشن دیں کیونکہ انہیں پتا ہے کہ دوسرے لوگ جو ہیں ان کے جو بھی ان کا پرپوزل ہوگا، نیا آئیڈیا ہوگا، اس کو ریجیکٹ کر دیں گے. وہ یہ یقین رکھتے ہیں کہ کوئی نئی چیزوں کو بہتر نہیں کیا جا سکتا. وہ اسی پہ یقین رکھتے ہیں کہ ہمیں چیلنجز کو میٹ کرنا چاہیے، ایشوز کو ریزالو کرنا چاہیے. یہ ایسے لوگ جو ہیں وہ پھر جب پاسبلٹی مسنگ ہوتی ہے تو وہ اپنے جو پوائنٹ آف ویو ہے اس کو ڈیفینڈ کرنے میں ہی لگے رہتے ہیں. اور وہ ان کا پوائنٹ آف ویو یہ ہوتا ہے کہ چیزوں کو بہتر نہیں کیا جا سکتا. وہ اسی چیز کو ڈیفینڈ کرنے میں ہی لگے رہتے ہیں. تو ٹونی گائر سجیسٹ کرتا ہے کہ ہمیں اس کی بجائے کہ اس پہ فوکس کریں کہ واٹس رانگ، ہمیں اس پہ فوکس کرنا چاہیے کہ واٹس رائٹ اور واٹس مسنگ. جب ہم اس چیز واٹس مسنگ پہ زور دیں گے تو ایکچولی ہم پاسبلٹی کی بات کر رہے ہوں گے. تھرڈ امپورٹنٹ ریلیشن شپ جو ریفلیکٹیو کنورسیشن کو اسٹرینتھن کرتا ہے وہ کمٹمنٹ ہے. کمٹمنٹ ہے کیا؟ This exists when there is agreement
two priorities among the goals and values that will direct action. ये पार्टिसिपेंट्स के दरमियान, रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के पार्टिसिपेंट के दरमियान जो एग्रीमेंट इस चीज़ पे कि क्या गोल्स होंगे और क्या वैल्यूज होंगी, और कौन इन गोल्स और वैल्यूज में किन गोल्स और वैल्यूज को प्रायोरिटीज दी जाएगी, इस पे एग्रीमेंट जो है वो कमिटमेंट कहलाता है। ये चीज़ हमें हेल्प करती है कि हमारा जो फ्यूचर के एक्शंस हैं वो किस डायरेक्शन में होंगे। कमिटमेंट के हवाले से तीन इम्पोर्टेंट कमिटमेंट्स की स्टेटमेंट्स हैं। पहली है यस, दूसरी है नो, तीसरी है आई विल लेट यू नो लेटर। जब कमिटमेंट होती है तो गोल्स और वैल्यूज जो हैं वो क्लियरली आर्टिकुलेट किए जाते हैं, उन पे एग्रीमेंट होता है एक्शन लेने से पहले। जब कमिटमेंट मौजूद होती है तो गोल्स और वैल्यूज को यूज करके तो रिसोर्सेज को एलोकेट किया जाता है, यानी गोल्स और वैल्यूज को सामने रख के रिसोर्सेज को एलोकेट किया जाता है, उनको सामने रख के प्रोग्रेस को मेजर किया जाता है, उन्हीं को सामने रख के सक्सेस को मेजर किया जाता है। अच्छा, जब कमिटमेंट नहीं मौजूद तो क्या होता है कि लोगों को ये नहीं पता होता कि उनके गोल्स और वैल्यूज क्या हैं, या उन लोगों के दरमियान आपस में इस चीज़ पे एग्रीमेंट नहीं होता कि उनके गोल्स और वैल्यूज क्या हैं। लोग डिफरेंट डायरेक्शन में मूव कर रहे होते हैं, और जब उन्हें अपने गोल्स और वैल्यूज के बारे में एग्रीमेंट नहीं है तो फिर वो उनके पास जो अपनी सक्सेस की मेजरमेंट के लिए जो क्राइटेरिया है वो भी मिसिंग होता है। अच्छा, एक और जो प्रॉब्लम इस हवाले से हो जाती है फिर कि इस चीज़ पे फोकस किया जाता है ऑर्गेनाइजेशंस में कि जो उन्हें नहीं चाहिए उस पे फोकस हो रहा होता है। फोर्थ रिलेशनशिप जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन को स्ट्रेंथन करता है वो कैपेबिलिटी है। ये कैपेबिलिटी से क्या मुराद है? कैपेबिलिटी से मुराद ये है कि लोगों ने जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन में मौजूद थे उन्होंने इस बात पे एग्री किया कि हम कंबाइन करेंगे अपने नॉलेज, स्किल्स और रिसोर्सेज को इनोवेटिव वे में, ताकि जो उन्होंने कमिटमेंट की हैं उनको अचीव कर सके, उन कमिटमेंट्स को पूरा कर सके। तो जब कैपेबिलिटी मौजूद होती है तो फिर उन जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के पार्टिसिपेंट्स के दरमियान एग्रीमेंट होता है कि वो फुलफिल करेंगे कमिटमेंट को एक ख़ास अंदाज में, और उसके लिए उन्होंने जैसे कि पहले कहा तो उन्होंने एग्री कर लिया होता है कि वो अपने नॉलेज, स्किल्स और रिसोर्सेज को किस तरह से कंबाइन करेंगे ताकि वो अपनी कमिटमेंट्स को पूरा कर सकें। अच्छा, ये जब कैपेबिलिटी मौजूद होती है तो लोग ट्राई करने के लिए तैयार होते हैं, वो अपनी गलतियों से सीखने के लिए तैयार होते हैं, और जो कुछ उन्होंने सीखा हुआ है उससे अपने फ्यूचर की जो एफर्ट हैं, करंट की भी और फ्यूचर के जो एफर्ट्स हैं उनके अंदर शामिल करने के लिए, अपनी लर्निंग को शामिल करने के लिए तैयार होते हैं। वो नए आइडियाज़ के साथ इंटरेक्ट करने में के लिए तैयार होते हैं। जब कैपेबिलिटी मिसिंग होती है तो फिर क्या होता है, लोग जो हैं वो लेस इंटरेस्टेड होते हैं, वो रेजिस्ट करते हैं कि रेजिस्ट किस चीज़ को करते हैं कि नए आइडियाज़ को, नई चीज़ों को, नए ख्यालात को। वो यही समझते हैं कि जिन आइडियाज़ के साथ, जिन चीज़ों के साथ वो अभी काम कर रहे हैं, द वे दे आर वर्किंग, वो ये बिलीव करते हैं कि यही द बेस्ट है, और वो मिस्टेक करने से डरते हैं। वो फील करते हैं कि हम इस काबिल ही नहीं, वो अपने अंदर उस कैपेबिलिटी ही नहीं फील करते कि वो चीज़ों को बेहतर बना सकें। फिफ्थ रिलेशनशिप जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन को स्ट्रेंथन करता है वो है रिस्पॉन्सिबिलिटी।
This exists when there is agreement to expectations about what each person, team, department and so on will do to carry out the commitment. Responsibility का मतलब ये है कि हर एक को पता हो कि कौन क्या करने लगा है, कौन क्या करेगा और कब करेगा. जब भी किसी ग्रुप में रिस्पॉन्सिबिलिटी होती है तो लोग जो हैं वो वाकिफ होते हैं कि लोगों को क्लियरली पता होता है कि उनसे क्या एक्सपेक्ट किया जा रहा है कि वो क्या करेंगे और दूसरों से क्या एक्सपेक्ट किया जा रहा है कि वो क्या करेंगे. यानी एक्सपेक्टेशंस जो हैं वो क्लियर होती हैं लोगों के दरमियान, रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के पार्टिसिपेंट्स के दरमियान. जब किसी को कोई टास्क असाइन हुआ होता है और वो उसको सक्सेसफुली कंप्लीट करता है तो उसे अपना काम करने में सेटिस्फेक्शन मिलती है, क्योंकि उसने उसे जो जिस वक्त के लिए रिस्पॉन्सिबिलिटी दी गई थी उसने बड़े इफेक्टिवली उसको परफॉर्म किया होता है, तो इसलिए उसे सेटिस्फेक्शन फील होती है. अगर कोई चीज़ नहीं भी हो पाई तो वो उसके बारे में ओपनली बात कर सकते हैं. वो अच्छा, ये याद रखना है कि ये जो टास्क हैं जो लोगों को दरमियान रिस्पॉन्सिबिलिटीज जो हैं वो तय की गई हैं, वो अगर ये कोई फिक्स्ड नहीं होती, इनफ्लेक्सिबल नहीं होती, नए सिरे से इस्टेब्लिश किया जा सकता है. बाद दफ़ा सिचुएशन ऐसी बन जाती है कि मसलन कोई फैकल्टी मेंबर या कोई टीचर जो है वो इंस्टीट्यूशन उस ऑर्गेनाइजेशन को छोड़ गया है, तो अब उसकी जगह ये रिस्पॉन्सिबिलिटीज़ जो हैं वो नए सिरे से इस्टेब्लिश की जाएंगी. बहुत दफ़ा लोग जो हैं जो उनकी स्पेसिफिक रिस्पॉन्सिबिलिटीज़ उनको दी गई हैं उससे बाहर निकल कर दूसरों को हेल्प करने के लिए भी तैयार होते हैं और करने को ना सिर्फ तैयार होते हैं बल्कि काम करते हैं. अच्छा, जब रिस्पॉन्सिबिलिटी मिसिंग होती है तो फिर क्या होता है? लोगों को क्लियरली नहीं पता कि उनसे क्या एक्सपेक्ट किया जा रहा है कि वो क्या करें. तो इसका नतीजा क्या होता है कि जो एक्शन प्लान बनाया गया होता है वो और उसके अंदर जितने भी टास्क असाइन सोचे होते हैं वो कंप्लीट नहीं हो पाते, क्योंकि लोगों को क्लियर रिस्पॉन्सिबिलिटी का पता नहीं होता तो वो अपने पार्ट्स को परफॉर्म नहीं कर पाते. सिक्स्थ रिलेशनशिप जो रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन को स्ट्रेंथन करता है वो है एक्नॉलेजमेंट. दिस एग्जिस्ट व्हेन देयर इज म्यूचुअल रिकॉग्निशन ऑफ व्हाट हैज बीन accomplished and what is still missing for the commitments to be fully realized. अच्छा, ये एक्नॉलेजमेंट क्या है? ये इस बात की रिकॉग्निशन है कि अब तक क्या कंप्लीट हो गया, कुछ क्या मिसिंग है और क्या किया जाना चाहिए कि कमिटमेंट्स जो हैं उनको फुली कंप्लीट किया जा सके. अच्छा, जब एक्नॉलेजमेंट मौजूद होती है तो इंडिविजुअल्स को और ग्रुप को ये पता होता है कि उनका एग्रीमेंट किस पे है और कहाँ पर डिफरेंट परसेप्शंस एग्जिस्ट करते हैं कि क्या चीज़ कि कितनी अच्छी चीज़ें जा रही हैं और किन चीज़ों की तरफ मज़ीद तवज्जो की ज़रूरत है. ये डिफरेंट परसेप्शंस को ओपनली एक्सेप्ट किया जाता है और पार्टिसिपेंट्स के दरमियान विलिंगनेस होती है कि वो इन एरियाज़ को जिनमें अभी जिनको एड्रेस करने की ज़रूरत है उनको. अच्छा, जब एक्नॉलेजमेंट नहीं होती तो फिर क्या होता है? लोगों को जब एक्नॉलेजमेंट नहीं है तो लोगों को ये नहीं पता होता कि वो कैसे परफॉर्म. अगर वो अच्छा परफॉर्म कर रहे हैं तो तब भी उन्हें नहीं पता होता कि ये उनकी परफॉर्मेंस कैसी है, और उन्हें अगर बुरा परफॉर्म कर रहे हैं तब भी उन्हें नहीं पता होता कि उनकी परफॉर्मेंस कैसी जा रही है. तो गाइस सजेस्ट करता है कि हमें रिफ्लेक्टिव कन्वर्सेशन के दौरान इन 3 क्वेश्चंस को मद्देनज़र रखना चाहिए फॉर क्रिएटिंग एक्नॉलेजमेंट. वो क्वेश्चंस कौन कौन से हैं? What have we achieved so far? What still needs to be done?
where should future efforts be directed. تو اگر یہ ٹریننگ آئی کے مطابق اگر یہ 3 کوشچن جو ہیں اگر ہم ریفلیکٹیو کنورسیشن کے دوران پوچھتے ہیں، ان کوشچنس کو ایڈریس کیا جاتا ہے ریفلیکٹیو کنورسیشن میں، تو اس سے اکنالجمنٹ جو ہے وہ انہانس ہوتی ہے. ہمیں اس چیز کا پتہ چلتا ہے کہ کیا چیز اکمپلش ہو چکی ہے اور کیا چیز ابھی مسنگ ہے ان کمٹمنٹس کو ریئلائز کرنے میں جو ہم نے شروع میں کی تھیں.